याम्यायणे सौम्यकोलः शरदरितौ मासानां मासोत्तमे मासे महामाङ्गल्यप्रदमासे शुभे कार्तिकमासे कृष्णे पक्षे कृष्णपक्षीया अद्य एकादश्याम् महापर्वणपुण्यतीथौ अद्य शुक्रवासराणविदायाम् शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे शुभचन्द्रे शुभसूर्ये शेषे सुग्रहेषु यथा यथा राशिस्थान स्थितेषु तत्सु एवं ग्रहा गुणगणविशेषणविशिष्टायां लीलायां शुभपुण्यतिथौ गोत्रनामः याम्यायणे सौम्यकोलः शरदरितौ मासानां मासोत्तमे मासे महामाङ्गल्यप्रदमासे शुभे कार्तिकमासे कृष्णे पक्षे कृष्णपक्षीया अद्य एकादश्याम् महापर्वणपुण्यतीथौ अद्य शुक्रवासराणविदायाम् शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकरणे शुभचन्द्रे शुभसूर्ये शेषे सुग्रहेषु यथा यथा राशिस्थान स्थितेषु तत्सु एवं ग्रहा गुणगणविशेषणविशिष्टायां लीलायां शुभपुण्यतिथौ गोत्रनामः।